भी बहार लेहूँ, काहे बहराबो नहीं करे घर ह तो। मैं नहीं बहारहूँ तब तक कोई घर नहीं बहरावा। नौकर हो ना घर के नहीं। का कहिबे, कोनो तो कहेच के लायक नहीं। एक झन महारानी आए हवय, तेन ह तो खाली मोर से पहिली आहे, लेकिन एकदम जबर चोट्टी टाइप के हवय। खाली दिन भर रिमोट मिल जा, फोन मिल जा, बस ओही म दिन ला गुजार दे। नहीं खाए बर रांधे, नहीं अउ काहे बर। का हो गयो? तोला का हो गया? अरे, तोला का हो गया? नहीं दे पैसा उसा देबे तो। नहीं, मैं पैसा के पेड़ है ना, हर बार तो झरत रही हो तो देत रही हो पैसा मैं, हाँ। चलना दोनों झन हला लेते। तो कैसे टाइप की डौका हस ना तेल तई जान। अरे दिन भर पैसा पैसा चाहिए। ओ दिवर एक झन महारानी बिहन्ना दिमाग खराब कर रही है कि तैं हाथ हस तैं कोन मेर के दरवा। अपन के हस्बैंड ला कोन मारथे हो? अपन के हस्बैंड तो मोर हस्बैंड हवस। नो। हैं? ये दे फोन आ गया। हाँ, जा आगे तोर बेवड़ा दोस्त मन के जा, पिए बर बुलात हे, जा। मोर ससुर के फोन है। हर बार इसने करथस। चल, अब मैं तो बहार डरे हूँ। एक काम करथँव, एला बुला लेथँव। अब आधा काम ला तुहू करही ना, बड़े मोर ले कर सकथे हो। दीदी, ए दीदी, का हो गया हो? का हो गया हो? कहा था बहार डरे हो, जा पानी मन ला भरबे ता। अब टीवी देखा बता। ई तो दा ते कोनो महान काम करत हस, टीवी देखत मैं टीवी देखा ना जानता, तैं बुता नहीं करत कुछ। तो सुन ना, अभी टीवी बंद कर, समझो, जाके बुता वाला कर। मैं टीवी देखा, रिमोट धर के आँख देखे दी। ई ओला रख के आ, चुपचाप जा बुता मन ला कर। एकदम से जन मैं नौकर हो, तैसे बिहन्ना कर ले भीड़ रहे तो रातों कर इसने त भात उतला नहीं रहते कर, बिहन्ना कर नहीं रहते करस, बता दे। का करत है? जा रांधबे तैं ह, नहीं देखा। अच्छा, मतलब मैं तुम्हारे घर के नौकर हो ना, जो मैं तुम्हारे सब झन बर हर चीज ला बना रख के तुम्हारे बना दे, का होही? बना सब बता, सही के साथ पा देबे तो बने लगी है ना। तो का होई? जा ना, अब तो मैं तह जा, रिमोट ला रख होती पर टीवी ला बंद करके आ। जा, जा, उठी काम कर, मैं जा। ओ दे पानी वहाँ गिर रही, बिहन्ना, बिहन्ना बने, बने, जा। छी, कैसे टाइप के औरत हे, एकदम से एला तो कोई समझा ही नहीं सके। खाली टीवी, टीवी, आखिर दिन भर गड़ियाई के जा, अउ आँखी मुँह ला तू ओहिच में खुसे रही। पानी गिर लगत हवे। जा तू कपड़ा मन ला अपने बस ला उठा, हाँ, झिंगे दे घर ला। सब देखता अपन अपन में बिजी रहिथे, एकदम से सास ला देखबे तो ओती बर मटमटाल गए रही बिहन्ना कर ले, अभी तक ले नहीं आए हवय। एक झन जेठानी हवय, तेला तो कुछ नहीं लगय, बिहन्ना टीवी ल देखत रहिथे कि का मिलथे टीवी में, इच ला जाना है। एक झन हवय मोर डउका, तेहा तो दरहोय छे, ते कोन मेर के मरहोय छे एकदम से। रांध ले बेटी, चूर के वो लगे भूख लगत हे, छरिया बात हे। अरे, आगे ताई ड्यूटी लगती, घूम घाम के ना। अरे, ड्यूटी लागे के ते सियान मन के का काम हे? चूर के पेट भूख लगी ता। हाँ, तो जाए अपन बड़े बाबू ल जाके मांगबे, दे बहू, मोला भात दे सके के दिही तोला। ई तो मोला का लड़ाई करथे जो तुम देरान जेठान के तुहर मामला तुम जान हो। हाँ। अरे छोटे तो बिहा के लाहा तो नहीं रांधे तो बड़े रांधी हो। हाँ, तो बोल नहीं सकत मैं कन बता तो खाए बर रांधे के, अउ कुछ काम मत करे नहीं रांधी देती सका होती से कन बता तो सब कुछ तो नहीं छकन। देखा तुहर टेंशन है, हमर सास के टेंशन है। अच्छा। देरान जेठान के। ओ हमर टेंशन है। हाँ। तो ठीक है ना, तब सुमन मत मांगी कर। अरे तो बेटा बिहा करके बहू लाए तो नहीं देबे रांध के वो दाई। हाँ, तो फिर कैसे हमर टेंशन नहीं की दिस? जब बिहा के लाहे से तो उतना बोल सकत हस ना, अपन बड़े बहू ल बना के दे के खाना ला, काबर नहीं बोलत हस ओला? अई, त तुमन ह दुनों कोई झगड़ा होहू, त मैं बीच म, तोहू पैसा मिसा के लाए, ओहू पैसा मिसा के, मैं ह जस हों बाबा। ये सब ना अपने अपने बात ला सुनथे, कोन मेर के इंसान हे तेन मन ह। एकदम से मोर बात ला कोनो समझ भी नहीं करे, मैं घर के नौकर का बता तो, जेती ला तेन जेन पानी तेन एकदम से मोहित मन ला नौकर टाइप के एकदम व्यवहार करत रहिथे। अभी बाहर गया हूँ, मांज के आया हूँ, का का करके आया हूँ, बता, खाना तक ला बता, बना नहीं सकई मैं ह। और दे आही त खाए ला दे, खाए ला दे, एकदम से नौकर बना के रख दिए है। जा तो बड़े नौकर बना के रखे, कहते बेटा ना, ओसने हम ते करे, बेटा पी के घर उंडे रखे, नहीं ते ना, त का नहीं करते? ये ठगिया, का करे, ताई, भूख मार दे वो। वाह रे डोकरी, दिन भर घूमत रही, आके मोर ले तीर सुनाथे, मोर बेटा अइसे रहितिस त अइसे, तोर बेटा का अइसे वइसे रही, दरुहा हवय तोर बेटा हवय। कुछ कहीं ले जाने न ताने। अरे कितना सुंदर सुंदर साड़ी है, मंगा है, एक नंबर है, मजा आथे देखने, एक नंबर लगथे, क्या मजा आथे रे। भात मिला है, कोई भूख लगे, खाना नहीं बना का अभी ले। ए सगनी, खाना लान ना हो, भूख लगत हे। का हो गया महारानी, तोला तैं का चिल्लात हस? भूख लगत, दे ना भात। अच्छा, अब तोला भूख लगे लगिस हे ना? टीवी देख के तो पेट नहीं भरे, त भात ला मांगे लगत हस। तो दे देबे त का होई भात हो? नहीं तो जा, जाके बनाओ, हे, हे, हाँ। वो जाना टीवी नहीं, देखत में जा। मैं बनाए च नहीं हूँ, तो काला खाबे तैं हम? नहीं बनाए हो क्यों? नहीं बनाए हम। तो का करत रहे हो? काय करत रहे हो? काम बुता करत रहे, तैं कुछ नहीं कर सकत। बता, तू बैठे बैठे तोला लाके खाए ला चुप कर देता है ना, हो सके तो दिन के बेले हाथ में खवा दे सके। खवाए चला कहीं हाथ से वो, जब भागो थी बस। इतना बन के तुम रोजना मत की समझो, भागो थी पर कहीं। जब मैं देखा तो जाने भाग जा, जा, पूरा मुंह खाने तो टीवी में घुसे ले जा। कहीं नहीं से देख, कब बढ़िया बढ़िया मजा, तोला काहे को? भागो थी बस। तैं का जानबे, टीवी देखते जानते। अरे, कतना बढ़िया दिखत तुहर साड़ी हा। मंगाहा जी, कहाँ चल दे हो हवा मंगाहा जी, आप देखते। दादा रे, का क्रीम लगा के का गोरिया दिखत हो हा। दादा, महूच मंगाहा देखते। एक नंबर मंगाहा। एला अरे कहाँ गे ते हमर यहाँ के हा, मंगाहा के हा। का सुंदर सुंदर दिखत मोर मन आए भाई। मंगाहा के। हाँ? का मंगाहा, का मंगाहा किथस ओ? तोर बाप मेर भीख मंगवाय हों कि इरादा हे का हो? मोर बाप करा भीख मंगवा को शरम नहीं लगे। अरे मजाक करे पगली मैं। सुन ना, ऐसे का मंगवाहूं कहत रहे हो? सुन ना जी, टीवी देखता मैं, हाँ? हाँ, हाँ, तो हाँ। टीवी में एक से क्या आथे, तो ही मंगवाना तो करे ला देबे ना जी। तोर बर सब लाहूं रे, पहले ये बता, का मंगवाहूं कहिथस? ए, साड़ी लाबे, मेकअप के सामान लाबे, कतना बढ़िया बढ़िया दिखत रही टीवी में। अरे यार, मेकअप ले कतना कम दिखत हो, हाँ? ए दे साड़ी सुग्घर पहिने हे, मेकअप लगे। ए, पुराना तो होगे जी, नया लाबे का होही? अच्छा, पुराना से याद आ गो, सुन एक बात कहा बात। काय? बुरा थोरे मानबे। बता ना। अब पुराना तो तहूँ हो गया जो, महूँ एक आध झन नया लाना था। तो शरम नहीं लगा, पुराना ला हो गया। मैं तो मजाक करे पगली, सुन, सब चीज लिहूँ, मोर बात ला सुन, पहले ये बता, हाँ, भात साग चुरे हे कि नहीं, मोला भूख लगत हे। सब चुर गे हे, सब बुता काम हो गे हे, ओके हो गे हे पूरा सब। ऐसे का? हाँ। अरे, तो बढ़िया बात हे, देख, मिलजुल के मस्त रांधथव कि नहीं, दोनों झन देरान जेठान? हम तो एकदम मस्त रहिथन, देरान जेठान की। अउ हमर दाई के बने ख्याल रखथव कि नहीं हो? हाँ, तो मस्त रखथन। हाँ। खवाथन पियाथन संझा बिहना त चाय मंगाथे, चाय लाथन। ठीक, ठीक, सुन, यही तो हमन चाहथन कि मस्त हमर दाई के सेवा करा कि। ले हो जाथंव, हूँ तैयार वैयार हूँ, ओखर बाद जाथंव मोर काम से मैं हूँ निकलहूँ, खेती किसानी के दिन आवत हे, जानत तो हस। हाँ, जा। ले जाथंव। हाँ, जा, जा। अच्छा महारानी, सब काम ला मैं इच्छा करथंव कहत हवस। तोला तो बतात हंव मैं, देखबे, कहाँ कहाँ मैं घर घर में पड़थंव समझ में। अभी ला चुरे हे नहीं चुरे, मांग डरे भात नहीं देवत हे। आ पेट हगिया के कहत हंव, त वो का कहत हे, पारा घूम के आवत हच कहत हे। अतका बेर हो गे, बेटा घलक पता का होगे दाई तोला? का होगे दाई के थचो तहूँ हा? पेट ह भूख मरत हे, वो बइठे के रहे तिहाँ रात के तो छोटे बहू खाए ले नहीं दाई। छोटे बहू खाए ले देता, बड़े नहीं देवा तो छोटे कौन के हा वो? मैं टीवी देखत हँव दाई, दिन भर अच्छा लगथे ते। अच्छा लगथे तोला टीवी, तोला टीवी बीमारी हो गे हो। ए दाई, टीवी याद करे के मोचा नाटक देखे। हाँ, जाना वो देखबे, जा देखबे। तो छोटे बहू मांग ले दाई। छोटे बहू, हाँ, जा, छोटे बहू, जा, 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 टीवी देखत रहिबे। ओतका बेर के कहा था, भात दे के जो दे, बेटा मन ला तो मोहनी दे दे, हमार बेटा नौका खपा के ही। का गुठिया हा? का हो गे दाई? का हो गे दाई? कतका बेर के खाए हे त पिए हे दाई के, के नहीं कहा? आय, पी ले त चौकी घुमा त चौकी घुमा त, आ, अउ एकरी मांग करे भात ला त देबे नहीं करे, तोर गोसैनी ना। तब ओसने मेड़ुआ आज बेटा, डौकी के बात ला माथा ले दू थपरा देते ना, कैसे नहीं देती? जरा के महतारी जियो के ले पेंशन मतलब खूब जियो तो हो। हाँ, पेंशन में दे, दारू ला पिए जा, देन दे, देन दे के घुरिया घुरिया के मांगता पैसा ला, अब कहाँ पी लेथस? काला मारी हो दाई? अ तोला नहीं कहे वा, तो वहाँ तोला नहीं कहे, सब तोर बड़ाई, बड़ाई गोठियावत। हाँ, हाँ, का करे से बुराई? नहीं, बड़ाई गोठियाथे। हाँ, हाँ, इतना बड़ाई करते हैं ताई मोर। हाँ, बड़ाई करे बेटी, अभी ले बहू हर आके मोला दे डरी, तब पी खा कुंडे रे थर, ऐसे कहा था। दोनों झन के पेट भर दे, भात दूसरे का। ऐसे कहा था बेटी, तो नहीं बुराई करा वो, तो नहीं बुराई करा। क्या कुछ काम नहीं रहता, पता तो मोरे बारे में गुठियात रहते, मैं मिले हूँ तुम्हारा गुठियाए बर। अरे भाई, तोर बहू, बड़े बहू है, ओखर चर्चा चले का ना, तोर भौजी के बारे में नहीं गुठिया सका साए। नहीं दिस खाए के कि दिन भर मोरे मोरे बारे में गुठियात रह जा, तो जहाँ भी लाके दरवा नहीं तो कौन मेर के। अब भौजी ह लाइट गोल होथे तभे तियाथे। तो बने तो करथे, ओखरे साथ के तो आरती उतारत रहिथस। मैं दिन भर काम बुता करत रहिथस, तो मोर तो पुछारी नहीं रहे, एक करे, एक कन। ले पूछत हूँ, भात दे ना। आवाज। हाँ, रांधे देख का रांध के रखे, जा, खाबे। रांध पतरी उतरी रांध पाए। अरे भात पूछते तो भात नहीं है, रांधे कैसे? हाँ, और नहीं पूछे कैसे मोर बेटा? पूछत तो है मोर दाई, पूछत हो तो। तुम दोनों झन मिले हवा, समझे, एकदम से। जवन करे लगा चुगली, अउ कर ले चुगली। तुंहरे मुंह ह पिराहे, मोला का, मैं तो जात हूँ, अपन जात हूँ, बाहर ले कुछ लाना, खाना, सुत हूँ चुपचाप। तोर दादा ऐसे पैसा धरा हे, त नहीं खाबे। तोला कमा लगा, धमा लगा, खा कर पैसा होटल के मंगवा के खा। बने जान, हमर तो दादा, हमर तो पैसा वाला दादा, हमर जेन मन परी तेन करबो, जा, तुम मोला जेन करना हे करा, खाना हे त खाना, नहीं तो नहीं खाना त मत खावा। समझे? तो तोर दादा ह शिकायत कर, हम जान कर ले। कर, हाँ, शिकायत लो। महूँ करहूँ दाई। हाँ, कर, हाँ, शिकायत पैसा वाला ना, दारू हाँ। अरे का हो गया का तुमन ला रे? हैं? दाई, एका शिकायत के देख ना बेटा, का हो गया? घर के ला टीबी बीमारी हो गए, दिन भर सीरियल ला देखथे, अउ एकर घर के रांधे ना कहीं, अब भात मांगे देवे नहीं, पेट हो जावा, तू कर गला बैठ के आ परोसिन मन खाना। ए ह ना भाई, हाँ। मोला मोटावत हस कहिके खाए नहीं देवे गा, मैं का दिन भूख लगत हूँ। हमर खाना पीना सुखात हे रे बाबू। हैं? सुन ना दाई, ई मन ला ना, ए टीबीए मन ला मैं मेन जड़ हे, तोर बहू के बात ला मोला सुने ल पड़थे। ए टीबीए ला मैं ना एक आध दिन कुदक के फेंकिया, मैं बतात हूँ। हमरे बिगड़ही बेटा, करम फूटा। मत रो दाई, मत रो। देख ना बेटा, खाए नहीं देवे। अरे सुन ना हो, हाँ। उ मन ला बलात हूँ मैं, हाँ। कहाँ मोला बला तोर मनोज, तोर भौजी चिल्लात हो तोर यहाँ। ए भौजी हो। ए, का हो रे, कौन चिल्लात हे? टीवी के लाइन ला उड़वा दे। अरे, टीवी में का कोई कौन है ना? हाँ ना वो। आए दे, पेंशन के पैसा हे दाई, बांटत हे। पैसा आए? हाँ। कथी बर पैसा आए रे? हाँ, देखा ना, देख रे, कमी नहीं से, देखे दाई, तोर पेंशन बर एक जुटही मन के 1000 मोती दे हे बेटा, हाँ। 1000। हाँ। तब मैं कहा था, 1000 के बहू बर नथ ले देतीस कहा था। अब 900 दारू में। तोरा बर बेटा, बहू, और तोरा ए, बाबा मत ले दाई, दारू, दारू पी पी के मोटा दे तो भैंसा से मोटा दे। भैंसा से मोटा दे बेटी, पूरा ओकरा साथ, एकरे से नहीं दारू और दुकान में नहीं, दारू पर कम करेंगे। दाई, हाँ। 5 रुपया के बिस्कुट एखर। 5 रुपया के चुप रही, समझे? नहीं, ओकर बर ना, एकर बर नथ ले देवे, एकर बर पटिया ले देते कोई। अरे मोर दाई, सुन तो वो, हाँ। तो ए बहू मन ला बने चुंदिया चुंदिया के एक आध दिन मारबे हमन कहत हन। खाए पिए ला दे बर इखर जांगर नहीं चला। अउ ए ले हा, ओ ले हा, अउ ते बिस्कुट खवा था, शरम लगथे तोला रे। भैया ला खाए बर दे दवा, मोला पिए बर दे दवा। मैं तो डर मानी तो। तो तुला देख पिए तेन कइसे महकत हे। चल रे, काले त खेत जाबे, अउ तुहू मन जाहा, अउ तहू जाबे। सुन ना भैया, एकर पियाइन तो पोटा ह सर के हे जाने, पूरा बन जाथे कभी। ए जी, मैं जात हूँ, नाटक देखे बेरा हो गया। हाँ, तो नाटक देखे बेरा हो गया बेटी, तो जा नाटक ला। अब हम, देख ना, अब हम खबड़ी नहीं तोला, रिमोट ला छोड़ा नहीं, जैसे बोला, खाए के देखा, अपने सोच रहे थे, टीवी ला। भगवान करे तो आँखी में घुसा दे टीवी है जाने। चुप। तो शांति से अब ले खेत खार जा। ए दाई, सब भूल ले जाही खेत खार। चल। ए, तुमन तो ना, बे निमगा या लाली करते हर बेटा। नहीं तो ये है, घर भर के चलो। दाई, मोर गोड़ पिरात हे। तोर बर दू पौवा दारू मत के हे हम दुकान। पी लेबे, गोड़ हाथ के पीरा मार जा। हाँ। अउ भर भर झोंका ना बेटा, खंती में लेबे। इकर रगड़ा टूटी ना, तबे पता लगी, खा ले। खंती में जाबे, मोर गोड़ हाथ पिरात हे। चुपचाप नहीं सब बेंदरा खंती में लेके मोला। हाँ। अपन थोतना देखे, कब खंती में लेके मोता। हाँ। तोर करा खंती में जहाँ मैं उतना बड़े बाप का ले आए हो। त उहाँ पैसा भेजवा दे मोर बर। ये कुछ मुंह के है, बाप गुठिया थे। तो चुप रह, चुप रह। ए, बाबू, तुमन ना, दूरा झन मिलके मोर लड़त रही तो देख, लड़त रही थे। बाबू लायन तो सब ला बता, हाँ, अरे बाबू, मैं खुद शिकायत कर हूँ। का शिकायत कर? ज्यादा तोर बेटी राम के नहीं देवे के। सुना दे दाई, चेता दे, मैं के चल दे, हाँ, सही बता। अब तोर पारी। मइके जाबे ना, हाँ। त झन आबे, तोर दादा का पूरा पूर्ति करही। अब तोर पारी। एक मिनट, एक मिनट। हाँ। ए। कौन है? रूबी। हाय, मोर पापा। हाँ, तोर दादा है। मैं जात हूँ, ओती बर बात कर। मंगा लीजिएगा। ये तो लागत है। लागत है तबे तो। ए, दादा फोन आगे कैसे रेंग दी? हाँ। तो सास बरे करा खाए बर नहीं दी। तो हमर दाई फोन दे। खान बेटा। ले दाई जा। जा खान भोगा खान सजना। अब मैं खेत खार नहीं जब वही आदमी ये लोग परेशान करता है भाई। मोरो नशा उतर के फटने वाला है। कल के शीशी के बाँचे तेल ढार के निपटा हाथ आले ला। अच्छा रे जांगर सियान आदमी। हेलो पापा, पाँव परत हूँ। खुश रहा बेटी, खुश रहा। अउ कतका टीम आबे पापा तहाँ? आत हूँ बेटी, थोड़ा अभी पानी गिरत हवे ना, मैं फंस गया हूँ। पापा, बहुत पानी गिरत हे, एती बर। तुमरो कति गिरत हे का? हाँ, हाँ, गिरत हे बेटी, जल्दी आ तैं जाने, अउ आबे ना मोर बर नड्डा लेवत आबे पापा, बहुत दिन हो गे नहीं खाए हूँ मैं। हाँ। हाँ बेटी, ठीक, ठीक। सुन ना, मोर बर चखना मंगा ले नहीं। दिमाग ले पापा, तैं जल्दी आ, ठीक? हाँ, ठीक है, खा ला, खा ले, ला ले। तोला शरम नहीं लगे का? बता तो, अपन पापा करा मैं गुठियात रहूं, आँखी लपर लपर मारत हस ए मेर। बड़ा, जाके रांध, जाके रांध, महूं दे संगे, मोर भूख लगत हवे। ससुरे तोर ससुरे, हाँ। चल निकल ए मेर ले। कति निकला? ओती बर जा भट्टी कति। भट्टी वही तो फिर। चल ना, चाबी दे दे। ए बेटी, सोहनी। पापा, तैं? हाँ बेटी, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। आहो। बने, बने। सब बने, बने, पापा, आन बैठ ना। हाँ। कुर्सी कति, एक मिनट पापा। ए बैठ। और बने अड्डा नहीं लाए पापा? हाँ बेटी, लाए हैं। लाए हैं? हाँ। अउ ठीक ठीक आय पापा, जल्दी जल्दी। बिस्तर पानी तो बेटी सब तो। अरे रुक। ए, कतका बीमार का? अभी क्या है बेटा, अभी क्या? कहाँ पर है? पापा है, पापा। अरे पापा, पापा, पापा रे, समझ के। ए दरुहा, देखो पापा को कहाँ कहाँ तक घेर दिया तूने, सही बता। ए है दरुहा, एकर दाई है चुगली, एकर भौजी है ना, तो एकदम से मोर दिमाग खराब कर देवत हे। पापा तो कुछ काम नहीं करे एकदम से। पागल हो गए घर। वो देखा तो। मोला ठीक है, जा, अपन तो पत्नी लगे, जा। मोर है ना? हाँ। हाँ। बोला मैं बेटा, मने संभाले कि मोर बेटी सोचे हो मैं, तो सही किसे करता है? नहीं, यही खा ली तो। देख ना, मोटा था। तो खाए देखो, देखा जाए तो मोटा है ना पापा, उल्टा पुल्टा बोल के, दरुहा ने देखा, दिमाग खराब हो गया। आधा आधा ऐसे चिल्ला चिल्ला पेट ला भर दे। अब तो दादा आगे तो नहीं बच्चा। बन्ने को कहा तेरा पानी का बोतल स्टाइलिंग मत मारे, नहीं बैठे बैठे। पापा लोग भी कुछ बोल रहे हैं, बहुत बोलते हैं, एकदम से ना रोआ के रख देते हैं। मत रोआ कर। नहीं रोवाऊंगा। मैं खुद ओकरे से भी कस के मार के तेला थोप थोप मार। नहीं पापा, मैं नहीं मारे कराना। कब मारे तुम, जरा बता दो। अरे मैं मारता हूँ। दादा, दारू मत पी रहे बेटा। हाँ, लाए तो। नहीं लाए, मैं तो पीबे नहीं करा, जानता नहीं। कौन मेरे को भौंकवा टाइप के इंसान है, सही बता, सांस लग के सिर्फ निपोर ला, निपोर दे बेटा। कैसे जी? अब भैया भौजी बुला देना, बात उतरा दी, बाबू पापा। बाबू, बाबू, बाबू। पापा नहीं। ले बुला दे सर। इधर, भैया। हो। आ तो। का हो गया? आ, आगी बार दे। अरे, कतका बेर का है? 12 बजे। अब बैठ मत, आए, आगी बार दे, बाबू, बस खाना बनाना। देखा ना बाबूजी, ये चाय बर करते मोर बहुए है, जाना करेला, सहे बर। ये धन पिए करती, धन रात दिन देखा ना, मोर आगी बार दे किसी। अब थे बा। भौजी बोला तो। दिमाग खराब नहीं हुआ, दोबारा तो लेके डरना नहीं तो। ले ना, क्या? भौजी बोला तो। खाना पीना के व्यवस्था करा, कब से लेके खाया, कब से लेके एला बैठारे हो, अब तुमन अपने में मगन हो। तो पापा खात नहीं है जो? नहीं खाए बेटा, मैं है। ओहो, बिना निकले मैं। तो पापा ला पूछा था, खाए कि नहीं खाए? ए बहू। मैं तो जाई नहीं पूछा था, बता दी। और फिर बोले तेरे को खाना था, वो पापा ओकरे से तो पूछा था, खा, दूध नहीं पीछे हो। ते कुछ भी बोलथस रे, चल उठो, चल व्यवस्था करबे, खाना पीना के। का करे, चल। व्यवस्था कर हम। अरे मोर बाप, वो इतना व्यवस्था, अरे करबो तेकर मेहमान है व्यवस्था, लेकिन अभी खाना पीना के का, खवाबे पियाबे नहीं का। हाँ। हाँ, तब फिर। तो पैसा नहीं लगेगा। बहू, ये लो, अभी ठीक चलेगा तो बोल। जा, छाता ला। छाता ला। पानी हमार गिरत हे ओती। चल खेती किसानी दिन कर ले जाबे खेत। हैं? खेत कर ले जाबे। बाबूजी, इसके तो हाँ बने जाही, नहीं तो दू चार हफ्ते घुमा। हाँ, गलत है। तो काम कमाबे। ए भगवान, ए भगवान, तेरे में सही बता। ए मोर, ए भगवान, से तू, चलो, चलो। कहाँ देखा? अइया भावा मरता है, ये भी पापा एकदम बीमार। मत रो बेटी, चुप, चुप, चुप। मैं नहीं रोना चाहती पापा, लेकिन ना, मैं नहीं रोना पाऊंगा। मत रो। तो बाते बात में तोला भात साग दे, मतलब कि पूछे बर भुला गे पापा ले, ठीक है? तो बैठ, ठीक, मैं जाहूँ तो बना खा, जल्दी खाना बना ठीक है बेटी, ठीक? कोई बात नहीं, कोई बात नहीं। अब मैं कोन ला समझाऊं भाई, मैं ह? जइसने मोर दमांद पागल, ओकर चक्कर में मोर बेटी भी पागल हो गे हे। अब मैं करंव, का करंव मैं ह? अरे, कतका टाइम में आए पापा, पापा रहा। चुप रह बेटी, अभी कहाँ बेटी? कैसन पानी गिरत ना है पापा का? हाँ, ओती भी भयंकर पानी गिरे हमर तरफ। हमरो डहरे के चालू होई तैयार है पापा। हाँ, वो तो बने बने। हाँ, सब बढ़िया बढ़िया। पापा, शोभनी ह खाना उना नहीं देवे, कोनो ला ढंग से समझा देबे ना। सुन ना बेटी, शोभनी है मोर छोटे बेटी, तैं मोर बड़े बेटी है। हाँ। मैं दोनों झन अपन बेटी समझता हूँ मैं। हाँ। ठीक है, तुमन दोनों ना बहनी बहनी मिलजुल के काम करे करा बेटी। मैं करथंव पापा, देख ना, हाँ, करबे नहीं करे काम, वही सब ला करथंव। अब वो देख बेटी, वो छोटे तोर ले होगा, है ना? थोड़ा बहुत समझा दे कर ओला। समझाथंव पापा, तब वो नहीं समझे ओला। कैसे करे बेटी, ना और समझे? वो देवर बाबू, हाँ, बाबू। एकदम पगला अब वो तो छोटे, ये भी देखा, सबसे मोटा आगे एकदम भैंसा शरीर वाला देख ले, अब काम को समझा के जाबे नहीं करे। ये ना बेटी, अब कैसे कर दिया? देरान जेठान तुमन मत रहो, तुमन दोनों बहनी समझता हूँ, तुमन दोनों बेटी समझता हूँ। अरे पापा, मैं जाता हूँ, टीवी देख, टाइम हो गया, मैं टीवी देखा पापा। हाँ, जा बेटी। हाँ। अरे, कब कब ये क्या सगा माता? अभी कहाँ है हम, अभी, अभी। हाँ, बड़े बड़े। हाँ, सब बने बने। लोग लइका वहाँ? सब बढ़िया। समधी मन, हाँ? सब बढ़िया है। हाँ। तो का का बुता चलत हे तुम्हारे यहाँ? भाई, ये रोपा पौधे का खबर। अरे, लइका वाला घर समझा के दे दे, हमारा तो घर मस्त आराम से बढ़िया बहू बेटी है, बहू है। अब बड़े बहू भर ला का, का टीवी नहीं मारिया। दिन भर देखत रहिथे टीवी ला, अउ ये नोनी ना, बुता काम करथे सगा, बुता काम करथे, मस्त खाए पिए देथे, अपन देरान जेठान जो भी अपन काही होवा, हमला अपन दिल से महतारी तो गुण मानथे हमारा। अच्छा। हाँ। तो दोनों बहू ठीक है? हाँ, मोर बर दोनों बहू ठीक है सगा। मैं का बहू के बुराई करहूँ सगा महाराज, तोर जैसे बेटी है, मोर घर में रही, हाँ। जैसे माँ बेटी बहू बना के ला, हाँ, जैसे मोर बहू है, बेटी है। का मोर बुराई करथो कइथस ओ, हैं? कैसे पूछा कर बेटी, ए तो तोर बाबू हवय पूछे सगा महाराज ला, मैं कुछ कहा कहूँ ता, तोर बेटी माँ से आराम से पूछे, हाँ, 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 कहा था बेटी, अब लगा ले, तेल लगा ले, तेल लगा ले, मस्त सही है। तेल लगा ले। यार, मोर पापा जी मोर बुराई करत नहीं जाना तोर पापा ना, हमारे बेटी, सुन ना, बेटी, चिल्ला मत। तोर सास ह तोर माँ समान बेटी, चिल्लाए मत ओला, ओला प्यार से बोल, बात कर, वो ह तोर बुराई नहीं कर बेटी। ले मैं प्यार से पूछत हूँ। दाई, दाई, मोर बुराई करत हे दाई, है ना? मैं बुराई नहीं मोर बुराई करत हे। नहीं करा बेटी, जैसे मोर बेटा के है ना, घर वाले तो मोर बेटी है, मैं वो सब बुराई नहीं करा। हाँ, अच्छा कहा था, मस्त खाना पीना दे दे, रांध दे, मस्त सुंदर रांध दे, बस सुंदर सुंदर माँ, अच्छा के है ना, तोर बापू पूछ ले, मैं ना जात हवे ते, तोर बापू पूछबे, आपस में का बुराई करे तेला। हाँ, मैं साथ ले ले भाई, इनका भी हाँ, तो साथ ले ले, वो ले कुछ, हाँ। हाँ, ले ले, जाओ, बाजार में जाओ। हाँ, ताई, जा, हाँ, जा, पापा हाँ, हाँ, जा। मैं का, वो सगा महाराज, सतनाम सगा महाराज के मैं पार पाता, मैं उसमें नहीं है बेटी, तो कपटीन बेटी, तो बहू कपटीन है। अब मैं कपटीन घलो हो गया। देखा था पापा, ते का, प्यार से बात कर रहे, प्यार से बात कर रहे। नहीं बेटी, वैसे नहीं किया जाए बेटी, वो सास है ना, महतारी समान है बेटी। तैं छोटे घर में, तैं चुप रह जा कर, तैं सबके बात का सुन ले कर, सुनबे ना तो बनथे, बिगड़े नहीं। लेकिन पता है पापा, सुनबे ना तो इमन बिकट सुनाथे, जाने देखा ले, नहीं सुनते। छोटे हैं। अब देख ना, दरवानी तो होता, वो ओकरे साइड में रहिथे, मोर साइड में नहीं उठा पापा। बेटी, दरवा दरवा मत बोले कर बेटी। दरवा पति है बेटी, पति तो रहो। पति। कुछ भी रहे वो। हाँ, पति के हाथ में। पति। गाना भागवत सुने ला हमको। एमे भागवत चलत हे। का? हाँ, तो रम्मा करके गे हे जी एमे भागवत। अरे हुंकारू देवत रहिस, मैं सुने, मैंने भागवत का अच्छा लगा। महतारी बेटा एक के छाप में। चल, त बहुत हो गया, दारू पानी दे दे। खाना पीना दे दे। अरे, अब्बड़ टाइम हो गया, बाबूजी लाए। बाबूजी नहीं, पापा जी बोल, पापा जी। हाँ, पापा जी लाए, अब्बड़ दिन हो गए, अब्बड़ टाइम हो गए, तब खाना पीना दे दे। वाकई में ते नशा में दिखत, कैसे लगती है? चल, अभी बनवा के पापा लेके आ। आ जाओ, मैं बिछा के रखा था। हाँ। चल जल्दी। चल पापा, खाना खा। बेटी सोमनी। हाँ पापा। बेटी, मैं जात हूँ, मैं घर आता हूँ। काबर पापा? नहीं बेटी, ड्यूटी आदमी को छुट्टी नहीं मिला है। नहीं ना। नहीं, नहीं, बेटी, रो मत, रो मत, रो मत। अरे, रो मत। पापा, बारी कितने तक करे पाए, एकदम से वो आज जात हो, दू चार दिन हो गए, बस जाते भी। बड़े वाली कहाँ, बड़े वाली कहाँ? बुला तो आ तो। काबर रोवत हस तो? जावत हे पापा। हैं? पापा जावत हे। मत रो ना। इधर कहीं नहीं, अभी रोवत हे। मत रो बेटी, मत रो। कहाँ जाते हो? जावत हे। ऊपर जावत का? कुछ ज्यादा ही नहीं बोला करता है, एकदम से मानो पापा परमेश्वर मत बोले कर, समझे का? ए, सुन ना गा, जाते साथ गा। जा हाँ बेटा। ले, पाँव पड़त हँव। खुश रह बेटा, खुश रह। तब पैसा नहीं धरा आज गा, पाँव पड़त हँव। ले ना बेटा, ले, खाओ खा ले बेटा, ले, ले। मत दे, मत दे पापा, मत दे, समझे, दरुहा हे, एला तो जान भट्टी बैठी, मत दे। चुप रह, दे दे, मत दरुहा जा। बड़े मैं बेटी तोर में ले ले ला। बड़े बेटी कहाँ? तो बुला, बड़े बेटी ले। बड़े बेटी। जा। हाँ बेटी, मैं जात हूँ। हाँ बेटी। हाँ बेटी, सुन ना बेटी। हाँ। तैं मोर बड़े बेटी, हाँ। ये मोर छोटे बेटी। मैं बस, हाँ पापा, तो हूँ, ओला काबर कहिथे? नहीं बेटी, सुन ना। तुमन ला मैं, हाँ, दोनों झन अपन बड़े, अपन छोटे बेटी, बड़े बेटी, हमन ला। तुमन बेटी, दोनों बहनी एक जैसे रहा तुमन हा, है ना? एक टाइम खाना पीना तैं बना कर, एक टाइम खाना पीना तैं बना कर बेटी, झगड़ा लड़ाई मत होय कर बेटी हो। देख ना पापा, अब हम नहीं, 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 बेटी, तैं बेटी थोड़ा समझा दे कर। समझा दो वो पापा। समझाई, नहीं, सुन ना बेटी, नहीं, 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 खास बेटी बन दीदी, दीदी है, दीदी। अरे, हाँ, सुनो। जाए के तैयारी चलत का गा? हाँ, जाओ। अरे, पाले। अच्छा ही मतलब बने समझा दे, काबर बाप समान है, दोनों झन ला समझा कि एक टाइम के लिए बड़े रहना और एक टाइम के छोटे हैं। अब पापा दूर बुलाओ, समझा दे तू। हे बे, मन मारते रे। अरे यार, ये कहीं का हमारा ज्यादा दारू मत पिए बेटा। नहीं पिया, बंद कर दे। हाँ। हैं? मैं काय सुना था? अरे ढक्कन ला बंद कर दे नहीं। ठीक है बेटी, वैसे करो, सुबह का तैं बनाबे खाना पीना, रात में बड़े बेटी खाना पीना बना। हाँ। रात को आप बना देना, सुबह आप बना। हाँ। ले चल, ले जा, ले जा, ड्यूटी वाले हैं। ठीक है बेटी, बने रहो, है ना? ले, मत जा, ले, मैं पापा। सुन ना, मैं भट्ठी तक छोड़ के आता हूँ। सुन, एकदम से तो नशा नहीं उतर रहा है। एकदम दिमाग खराब होई, मैं अपन ना पापा से चलता हूँ। पापा रुक के मैं जहाँ जा। मतलब हमन डॉक्टर में इलाज करवा लेबो, दिमाग खराब होई तो। तोर पापा कहाँ इलाज करी? तोर। अब इच्चे के मोर दिमाग खराब होई तभी। क्या, क्या करे? पूरा मोर दिमाग खराब कर दिया। दीदी, भाटो घर ना? हाँ। जाबो। ओ दीदी। दीदी, चाउर लाओ, मंगैया हे। ये हमला नहीं चिन्हत का हो? अरे, तुम्हर कोई प्रधानमंत्री हे का हो, देश के हो? नहीं, नरेंद्र मोदी के हमार बेटा हे हो। नरेंद्र मोदी के बेटा हे हमार। कोन हा? क्या था तेरा? तू मतलब का काम हे, तेला बताओ पहली। ए काकर घर हे, तेला बता पहली। काकर घर हे? मैं खड़े हँव, मोर घर हे। मोर नाम का हे? मोर नाम कुछ नहीं, मोर नाम से तोला का मतलब हे? नहीं, बता दे, ये कहा था? नहीं बताओ, जा। नहीं बता। नहीं बता। ए दीदी। कोन दीदी चिल्ला, कुकुर असन मत भूक, समझे, हमर घर में आके कहा। आप बताओ, कोन एकदम पहली बार देखे होंगे। तोला चाहिए का, तेला बता ना भाई, हाँ। राम मधुआ, मधुआ चिल्लात होही जान। एक आदमी सोता ना। चिल्ला। ए मधुआ। No, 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 no. ये साले को तो ऐसे लागते साले। अभी लगा दिया है। कोन हे रे? का अबे? अब, अब, अब। सब बने बने? बने बने। ए कोन हे यार, हमन नहीं चिन्हे यार। हैं? ए कोन हे? ये वो दिन उदगरिस गा खेत गे रहे। हाँ, भोले बाबा के एक आदमी। खेत म गा। भोले बाबा के? अपन बहिनी नी चिन्हा जाता है। एक मिनट। 2 मिनट ले ले। चुप ना निपोर। लगथे वो बीमरहिन के भाई हे, टीबी बीमरहिन के। अच्छा, तुम्हला चिन्ह डरे ना, हाँ? वो टीबी बीमरहिन के भाई हरो ना तुमन दोनों? नहीं, हम लोग के बीमरहिन, बीमरहिन, अरे, वो भाई में पाँव पड़ दीदी। Side, side. मैं, हाँ, साइड। मोला सबसे पहली भी पता तो। मोर पहली पापा ने ये कैसे अपने आप को धर रहा है? कुकुर एक हाथ रही। अब भी भाई एक हाथ रही। अब भाई जब उसने चिल्ला, हमारे मन में क्या है, कुकुर कहीं बेच कर मैं। नहीं, मोर भाई ने तो बोल दिया। ए भौजी। का हो गया, बोला? तो बासी बचे निकाल देना, मैं आधा दे सकता हूँ। बताओ, शरम नहीं लगे, बासी। अरे, हम बासी खवइया लगथन। बासी ला मैं खा दिया, हाँ, आज चावल और खत्म हो गया। अरे, मैं तो बार बार तो केवल बिलाई बासी दे देबे, दिखता का खाए? आवाज खाली खाली हो, मतलब। अरे, तुमन काय गोठियाथव यार? हैं? काय गोठियाथव? हमार आपसी बात, आपसी बात है, मन। आमदनी। आमदनी। तो नहीं गोठियाना है, मौसम में तो नहीं गोठियाना है। जा, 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 जा। दादा, लोगन के भाई आए, करिया करिया करिया, बिलवा बिलवा। दिमाग करना। अच्छा यार, वो तीन चल, चल, एक मिनट यार। हैं? चल ना, चल, चल ना। अरे, ये क्या काम का हो रे? तुम जाओ, दियो। अरे, आ ना, खुशी रह रे, तुम्हार चूड़िया मार रहा रे। कतका बेर पहुंचे रे? अरे, हमन डौकी लोगन तू। अरे, कल बिहाव होही नहीं तो रे। बिहाव होही त ना। ए, मनुआ भाई, हाँ। अब ये मोर सारा मन आहे, हाँ। आ ठौके पानी गिरत हे मस्त। हाँ, गिरत हे। अउ गाँव एक बजार हे। हाँ, गाँव एक बजार हे। त कुछ व्यवस्था पानी। कुकुर माकर ला कटवा देथन। अरे, एती आ, मोर छोटे भाई एक आए, थोड़ा नशा म रहिथे, कुछ भी बोल देथे, बुरा मत माना। हाँ। है ना? तो चाहे तोला कुकुर कहा, तेला बधिया कहा, बुरा मत माना। ये ना, देखा था, देखा था। सुन, सुन, जा व्यवस्था पानी करबे, साले हाथी है ना? बैठा। अउ मस्त आज पार्टी जमाबो, चारों। पैसा दे ना तो। अरे पैसा तो ससुराल के नहीं दे हे रे, चार पैसा। पाँव पर चक्कर बोल दो, पैसा नहीं धरे तो ना। चल मैं देहूँ पैसा। हाँ। चला। चला। मोर में फोन पे कर दे। हाँ, फोन। चल, ठीक है। चला, चला, घर चला। लगथे यार, दाई बैठे, चल तो। बाप रे, ठंडा है। खुश रह, खुश रह, हमारा बैठा। बने, बने गा। हाँ, दाई बढ़िया। अउ तो बने, बने तोर बहिनी दाई सब मन हा, हाँ। तोर बाबू मन हा। बढ़िया, सब हाँ। बढ़िया है। अब खेती किसानी बर ये दे दे रे बेटा। ये नहीं दे, यही है। हाँ, ये थरहा दे दे, दे बेटा, दे थरहा। ए, हम जाबे नहीं कर मार हाथ में। हम नहीं जानते ना, तब तो हम मारते। पूंजी एक झन धर देथे बेटा, एक झन पीछा ला। अउ नांगर बइला धर के चल देथे, थरहा देके ओकर झन फटका खा देथे। नहीं धरन हो, गलती थी। ए, त फोकट में खाही गा। अच्छा, ये बता नहीं, त खाट नामे से ना? हाँ। त खाथस बढ़िया देथे, दीदी मन भात दे दो। मोला बेटा, छोड़ा देथे भात ला, ओकरे सेती ये दे अब्बड़ मोटाय हे बेटा। त काबर ते छोड़ा के ले लेथस, ओकर नहीं हेरवा सकत हे। जादा दे देथस, थोड़ा दे कर बेटी, थोड़ा दे कर देथस। ओकर पारी आथे, खल खल हो उलट देथे, ओकर पारी आथे, सो उलट देथे। अब कते तक खाओ? हमार दीदी मन मया करथे, मया करथे बेटा, मया करथे, है ना? बड़ मया करथे। अउ चाह ला बनाए के दो ना, तब सुघर ताते ता चाह ला ये ले दाई के के देथे, पीथा बेटा, अब मुंह ये जे जर के हवय। मुंह जर के? ज्यादा चाह गर्मी गरम देथे, तेकर से। हाँ, लागथे रे। अब का खबर? बड़े का करे बुराई? अरे, तोर भाई मन में का बुराई करत हस, सुंदर का? ऐसे भात दे देथे, खल खल वो दे देथे, खल खल वो दे देथे, अतेक अतेक भात दे देथे, खाए नहीं सको, कोई गोबर कुकुर बिलाई देथे का हम? वही पहली बता दिए रहिते, इतना कन जमीन में नहीं रहे तो सुनाथस का बता, हम लोग जब खाए नहीं सकस तब का हो गया? काबर नहीं करे? का हो गया? अई तो का बुराई करे हो? ए, भाई, अरे, का ज्यादा ये दे मोटा है, हम के बेटा मतलब देखा। खाली भली पूछा थे दाई करा। तो मैं पूछे हूँ कि दीदी हा बने भात देथे हो, तो छोड़ा के देथे भी। ले दाई, मैं जात हवं, वो दू ठे कुकुर आए के लखे मारत रे। हाँ, हाँ, खेदारत रे। ओ थोरे का जो कुकुर असन कुकुर, ओ दरुहा मन थोरे आए नहीं हो। ओ दरुहा मन। लेवा बेटा, जावा, अब देख बेला बैठे हवा। हाँ। अउ तो दीदी मन खाना पीना दिही त खा ले हा, जुड़ाहा सितराहा खटिया ढाबी जा बेटा, सांझ। हाँ, हाँ, हमन दिन बुरा जाबो ना रे। हाँ। सुन ना जी, कुकुर मन ला खेदार देबे ना। हाँ। जाना लगे थे यार। लगते तो है भाई साहब। अरे, कहाँ से आ भाई? चला खाना खा। दीदी। चला खाना वाना खा ले, करे मैं जात हूँ। चुगली बिल्कुल मत कर। चुगली मत कर। ये हो चुगली करथे, करथे बेटी। चुगली मत कर। बेटा, या देखा कैसे छोड़ा सके है। ये मतलब, चार से चाली करथे, करथे, मैं का चाली करथे? आज भेंट नहीं करत। भिखरपुर कहिथे हमन ला। चल, चल। भिखारी कहिथे, चल। चल। ले दाई, बैठो। देख ना बेटी, सुघर गोठियाथंव, त ए बहू करम दोखी हे, आने आने गोठियाथे। इतना सुंदर टीबी देखे भले तो टीबी बीमारी हे बेटी, टीबी भले देखबे तो वो सनिचरी ना देखनी ना। बुराई गोठियावत हे, ओकर ददा हइस ना, मैं बुराई गोठियावत हे, फेर मोर बहू ए देख ना, मैं ओकर ददा ले चाली नहीं करे। हाँ, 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 मोर सामने तो करत हस ना चाली हे, बड़ा कर ले चाली। सही है, मोबाइल में चुगली मत कर, तेना मत मुंह मत खजुआ दे, दूनों सास बहू के हैं। काय मुंह खजुआ? हमार नहीं मुंह है, तो बहू, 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 चाली नहीं कर। और ये कर यहाँ ना तो अपन आप लोग समझे ना, जैसे हवा सब तैसे चुपचाप खाना नहीं बना सकते, तेला बता तो मुंह तो ऐसे खजुआ के चलते जाना। तो बोले वाले तब तो बुराई कर पर जाना चले ले, खाए के तो जगह नहीं तेला बना ले, बना ले, लेके जाओ। खाना बना हो, अउ मोर बेटा ह तोला काकर बर बिया दे बर लाए हो। बिया दे दी तो का दी? ओ तो अपन दहेज में दे। दहेज में, दहेज में हे कि हमर ये तो ले तो बने बहू होबे ना, तो तोर दादा इज्जत वाला हो या तो इज्जत वाला घर के बेटी, जा चाय ला बनाबे, मोर मुंह चटका बारा दे। सुन रे, जा चाय बना। तो लागत नहीं समझे। लागत नहीं समझे का, ओसने घर के जो ते घर से चार मार ओसने से दिना, जरा के बेटा मन कहीं हो, जाओ, जा, मार जा, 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 दाई, भगवान के भाग ले, सब मजा समझे कर ले। बड़े मत करे कर, वो करो, खाली सोई। बोला, काई मोबाइल में भरा खात रे, है ना? खेलनी नहीं तो। वीडियो में तो शरम नहीं लगा, नहीं तो, नहीं तो, पीछू पकड़, पीछू पकड़, घूम हो गया, पकड़, पकड़, पकड़। अरे, एक आध डब्ल्यू नहीं बोलते रे। हम तेरे का वीडियो बना देते रे। छोड़ा दे तो गधा यहाँ वीडियो बनाथे। चलो तुम थोड़ी देर भागो थी। वायरल होथे भैया। वायरल होथे, तो कुछ लगथे। चलो जीवन घटा। ये तो भैया भाई का है। पूरा दर्जन की चूड़ी है, तोड़ दी से हम। हाँ, वीडियो रिकॉर्डिंग है। केस कर दो, हैं? हाँ, हाँ। भीतरी जात रे, मोर दिमाग खराब हो तो मुंहे खाई खाई देबे। चलो, चलो, चलो। बेटा मला केस करवा के ना, हाँ भाई। ओकर के पैसा निकालबे त, हाँ भाई। त जब तक दहेज नहीं ला, सो दादा घर के ना, तब तक मोर बेटा कोर्ट कचहरी चढ़ा दे। हाँ। हमारे राते रात शिकायत कर। हाँ भाई, हाँ। जा भाई, भीतरी में चल, नहीं कर। एक बात समझ में नहीं आवे, आखिर में कतना बुरा इंसान। का कर देख, छोटकी ला, हमर हवन कोई इज्जते नहीं है, का का बोलथे? वो तो पूरा हम रिकॉर्डिंग है। आए? बाद में सियान मन लगे काल हो कैसे भी। हाँ, सुन ना जी, बोला है, समझ में नहीं आया, सबके सब मिलके मोरे बुराई करत हाँ, रहिथे। तो? एकदम से दिन भर के मोर समझ में नहीं आया। आखिर में बना रे वीडियो रे। मुंह नहीं खटवा कर, फूल लगा तो तुम एकदम से डिलीट मत कर दो वीडियो ला। थाना जाबो देखबे। हाँ। और मैं सबसे पहले तो भौजी ऊपर केस करहा देखबे मैं, हाँ। थाना? ठेमनी असन नहीं, जितनी बार बंद रही है ना। थाना जाबो, बंद रहिथे थाना। थाना बंद रही? हाँ। तब हम तो मेरे मधुबनी तो हम तो और कोनो काम के लिए सबसे पहले तोर ऊपर केस करहा मैं देखबे। दिमाग खराब कर दिस। चाय बनावे का मोर बर? शक्कर नहीं है। शक्कर नहीं है। हाँ। का कहूँ मैं? हाँ, हाँ, बता। गुड़। चाय, गुड़ के बनाबे जी? हाँ। जानता बना दे। पीयूष नहीं, दूध नहीं। मोर दूध है बेटा, या मोला दुकान में ले ला, बोले कोन ना, खाता में पैसा है ना, तेला 1000 के मोती भरे, तेला दे, हाँ, जाने लगे दुकान ला, वो जा, माथा ला ऐसे मालिश कर देबे, गोड़ हाथ ला चपक दे, अब मालिश करत करत चोटा दबाबे। तो अब बकला चला बता दो, अच्छा, देखो तो दिमाग है एकदम। महतारी असल तो चिल्ला देता। चल जी, अब बात खतम हो जाए, मैं यहाँ नहीं रहा, मैं अपन मइके जाऊँ। हाँ, तो वहाँ तो दू डिस मिल जाए, कही दे तो डोकरा ला। काय करबे तैं? यहाँ नहीं रहा, तो वहाँ रहिबो। अच्छा, तब लेके हम। हाँ। हाँ, बड़ा डर, वहीं के तो लेके मैं का करूँ मैं? अपन रंज कर रहा हूँ, नहीं? मोला कमा के पोसबे नहीं। ओ my God, तो मैं तो कमा के पोसूँ, है ना? इतना बन के मैं हो जाता हूँ क्या हम? हाँ। शांत रही, समझे? दिमाग खराब कर रही, मत आ जाइए। जा तो अपन दाई मन करा रही, मोर दिमाग खराब मत कर, मैं अकेला ही ठीक हूँ, भागे मेरे। ऐसे बात है ना? हाँ, वैसे ही बात है। हाँ, चल ठीक है। निकल। निकल मेरे घर से। हैं? मत बना। खातिर तो घर में। हैं? खातिर तो घर में। यहाँ पहले ऑर्डर है ना? हाँ, मैं लिखवा के आई हूँ। ले ठीक है। ठीक? त तुमन निकलव मोर घर ले। ओके, टाटा, बाय बाय। बाय। ए, ए, भाई, दरवाजा ले उठा ले। बेटी रोशनी। का हो गे दाई, तोला हो? अरे, तनी चाह बना दे, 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 मैं टीवी देखत हंव, देखत तोला हो। अई, टीवी, टीवी, रात दिन टीवी, तोर बीमारी हो गे, त टीवी उवी छोड़, अउ नहीं त चाह ला बना, नहीं चाह बनाना त तोर ददा ल बलवाहां, अउ बस्ती के बलवाहां, अउ दादा घर ले निकलबे नहीं त फेर टीवी देखबे। दादा कहा था, जा, तोर ददा बड़े आदमी ना, त अपन ददा का ओखान मरे बे। जा, कमा ले जा। नहीं। जा। हाँ। का करथस बेटी? चल, कहा था, दाई, दाई, ये है ना, जड़े हो पूरा जाने। ठीक है, सुधर जाही, हमर घर में लड़ाई नहीं होय। तुमन सुनो, सुनो, मैं टीवी देखा, टीवी में जलन हो, जाने। वैसे ये है, ये हवा सब में। छोड़ वो, अरे मोला मत छोड़, मोला छोड़, हम छे, मगर छोड़। के जोड़ पूरा जोड़ हमारे, हाँ, जा, जोड़ हमारे। जा, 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 जा। आवन दे बेटा ला। अपन पता है, खसक लेथे दुरिहा, सीधी बन जाथे। ए, अपन। हाँ, बेटा ला खुद छोड़ के कते बूता कर, अपन तुम्हारे। अब जा। मैं टीवी देखत हंव ना, तुम्हें जलन होथे, दुनों झन ला जाने। जलन होथे, ना, ये मैं एक ठन बात कहा, 10 ठन बात लेके पंचायती जोड़, हाँ, अब पंचायती जोड़ के तोर दादा घर निकाला, मैं देख ले। जा, जा, हाँ, जा, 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 जा। देख ले हम, हम जा। तोर बाप सुधरे के मौका हे, सुधर जा, नहीं तो फेर ना। तहूँ ना जाओ, चल, चल, भाग तू। निकल, निकल, मत कैसे हमसे मैं अपन गोड़ हाथ में चल। ये हम आधा घर में मेटा था। कहाँ, कहाँ लागे, हूँ, हूँ करत रही, हूँ, हूँ, भला देख ले। दादा, ये दाई ह सही कहत हे का? निकाल, निकाल, दादा। ये टीवी के कारण अब टीवी देखा नहीं, नहीं, फोन नहीं देखा। रात में, हाँ, अब अपन पूजा करी, हाँ, दादा, मैं घर में रही था, लेकिन निकाल दी, मैं जा, पूजा करी। का चीज हे जी? काबर मड़ाए हो तुमन? अब हमर घरे महिला मन के सेती अडंबर तो हे। बताही ह बताही, अउ उही ह जोड़वाही। हाँ। देख बहिनी, अगर आज से सुधर गे रहितेस ना, त अतना बड़का पंचायत नइ जमे रहितिस हमर घर में जाने। ये सब टीवी के कारण ही बहिनी, महूँ ह टीवी नहीं, हाँ, ठीक है, लेकिन ज्यादा ना तोर कारण होथे सब। ले बहिनी, का हो गया? का हो गया? पूरा बिगाड़ के रख दिए घर, लगा पंचायत जुड़े हो, का हो गया? हाँ, माता राम, काबर बलाए हो? मैं अइसे बलाए हंव सियान, ये मन ह कोनो दिन होय, चाह मांगे देबे नहीं करय, खाना मांगे देबे नहीं करय, आय उल्टा ही लगा देबे। खाए हे तई कोई बेटा मन कही, त मैं उल्टी बेटा मन ला का करे, अतेक अतेक भात इसे, इसे वो ढकेल के दी, वो ढकेल के दी। बेटा के, बेटा में बड़ा ही बुझा, नहीं, नहीं बुझा। ये तो मैं मोला जैसे बात है, तैसे लड़ाई करता। देबे नहीं करे, सियान का चार घर जोरे हूँ, कमा के आदमी ला, एक फैसला कर दा, मैं ये बेटा में रहा, ना ये बेटा में रहा, मैं बाटा फोटा दे दे हाँ, अपन कोनो में चल दे हाँ, अपन अलग खा। नहीं, मोला नहीं, कोई मतलब नहीं है। घर में मत रह दे दाई। हाँ, मैं घर में मत रह दे, एकर दादा लिखा दे, पहली नहीं। पहली शादी बर गे रहे मांगे ला, एकर दादा ह जगह ला, खेत ला अउ घर ला रजिस्ट्री करवा ले दे बेटी दे हमर। त मैं निकल जहाँ गे घर में मालिक बन के रही। अउ वो टीवी देखी, वो टीवी बीमारी हो गई। हाँ, हमारे ऐसा दुख में काम करे तो मैं नहीं ये करता। यही भाषा तुमन करा, बहुत ही भाषा मन। आंसू घला खनी निकलत ह। आंसू नहीं निकलत, थूक ला लगा ले बाबू। हम ऐसा धोन झन मुठियाई करो। ले, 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 जा रहा हूँ, आके मुठियाई करो। हाँ? समझा भैया, दाई ला कैसे पागल बस तुमन ह, देखा ना, तुमन हंसी मजाक सुझे, वो बिचारी ह रोवत हे, अपन दुख ला व्यक्त करत हे, बताओ। नहीं, मैं नहीं, रोहा खोला, खोला से मन रोवत कही, और तरीका अंदर के दुख ला छाती ल गोदा देवत हे, पांजर हरे रे, छे, छे, छे के मार, गोली मारत हे। हाँ? का करत हे? मोला कैसे लागत होही, मैं जानों। हाँ? सुना मोर हल्ला। पंचायत हमर जो समाज हे, जो बोलही सियान मन उखरे बात मान्य, जो मन कही वही हमन करबो। लेकिन अलग जिला भर मन हो, तुम अलग हो जाओ, लेकिन कोनो सतावा झन, एक मन रहिहा त एक हिसाब से तुम्हारा चले पड़ी। का इरादा तेरा कुछ? हमन सोच रहे हैं। हाँ, का सोचे बतावा? ये घर में मैं अकेला रही हूँ। अकेला रही जाओ, मैं कहाँ जाऊँ? मैं जा। महूँ रही हाँ घर। चुप रहो, चुप, तहूँ चुप। सियान बने, कुछ ओकर इज्जत करत हो तुम, नौटंकी करत हो। यही ला नहीं के, तेरे बेटा के पाछे की काबर जोड़े, मोर बेटा मन के, अरे मोर घर वाले सबके मोर बेइज्जती होत हे, त अच्छा लगत हे, बहू नाक लगा के। मैं अब देखा तो समाज में मैं अपन घर के बेइज्जती गुजर, चाल में नहीं, चाल में नहीं, राम नहीं। रुक ना जाए, बैठ। सियान मन फैसला होही, खेती वाला। नहीं, होही त जाबे। हाँ। देख ना बेटा, कैसे कैसे गोठियाथे। जान दे ना भैया, आराम से गोठियाबो, एकदम रोवत हे, फिर देख के बिना आंसू के, कहाँ गाड़ी ते जाए रहो? तुमन चुपचाप रहे अभी। चुप है एकदम। सरपंच। हाँ। अब तैं तो हमर गाँव के मुखिया है। हाँ। तब का करना है, कैसे, तहीं बता दादा। हमर समाज के ये फैसला है कि दाई अपन रही अउ तुमन दोनों बनी भूती करके खाहू। ओकर जब तक जियत रही, एको फूटी कौड़ी नहीं मिले तुमन। आय? ये हमर फैसला है। ये का फैसला है? फैसला है। का कहत बहिन, देख तो, हमला कुछ मिले, फूटी सुन कौड़ी। मोर लाला, सियान का कहथे, अगर एक घर में तुमन ला रहना होही, त ओला खाना पीना दे ल पड़ही। यदि नहीं दे सका, त ओकर जतका चीज संपत्ति है, ओला ओकर हवाला करा, अउ तुमन बनी भूती करके खावा। अब बतावा, चीज संपत्ति चाहिए कि तुमन ला बनी भूती करके चाहिए? एला बतावा। हमला सब चीज चाहिए जी, दाईओ चाहिए, तोहू मन ला चाहिए, अब घर में रहिबो, मस्त कमाबो, सब चीज। हाँ, चीज तोरे चे, बात तोरे चे। अच्छा, ये घर चारों खोली मोरे, किसी ले रखा, तो रहना तो छिटका कुरिया, तो छेरी कुरिया जा रहा है। अउ जा बनी कर। अब समझ आई दाई माँ। हाँ, कहा होबे ना, तो इसना बात है भूल जाबे। नहीं, तो दादा मेरे से रजिस्ट्री नहीं होए। ये घर, ये चारों खोली सब है मोरे। तो मोला दे दीजिए। वो छेना कुरिया जा, छेना कुरिया में जाओ, कुरिया में रहिबे अउ जा खलती खा। ले दाई, जाबो हम। मैं एक ठन बात बोलंव, मोला अपन गलती के एहसास हो गए है। अब ओकर गोड़ पकड़ा। तब, हाँ। ले दाई, मैं माफी मांग लेथंव दाई से। दोनों झन जावा धरा। ले वा। चल, रुक जा। दाई, ए, ए दाई, अब गलती हो गई, ठीक है। आज के बाद तैं टीवी मत देखबे। टीवी नहीं देखा है, मन वो हम देखते रहे तो भौजी हा। ये तो मैं का बोल रहा हूँ, ये दारू मत पिया करो। तैं टीवी मत देखबे। तैं दिन भर खाते रहिबे, तैं दिन भर भैया में झगड़ा करते रहिबे। देख लो बेटा, अरे, अरे, मुठिया। अरे, दाई, तो कैसे? दाई, हमको माफ कर दो। अब तो बेटी, ये जगह मर रहा, खुश रहा बेटी, सुंदर खावा कमा। हाँ, अब है ना, तैं ह जब मान जब मोर बात है ना, हम ये पूजा करे के घर में खोली में लेकर वाला ना, ये खोली में बहू रही। हाँ भाई, हाँ। सुंदर कर, अब सब हाँ भाई, हाँ, वैसे अब तो दादा में शिकायत ना मने कर। अब मत कर दे भाई, कोनो मत। हाँ, दाई, तैं कहाँ कोठा में भी खाओ। अब तू मन खुश रही है ना बेटी, मोला भूसड़ी जाने नहीं, मोला नहीं, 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 नहीं। परिवार में बस सोता ना, मोला बड़ नीक लगती बेटी। लेवा ना वो। हंसी आ जाती चल, अब वो सब ना छोड़ा, अब तैं हंस मत, लेवा जे का कहिथे, अब लेवा हमन हंसी खुशी से रहिबो। मस्त है। अब मैं जाके चाय बना के लात हूँ। हाँ, जा, बेटी, जा, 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 सब झन मन लागे। ना, तैं कहाँ बैठे, तहूँ चल, चल, जा। सब झन मन लागे। अच्छा, रुक जावा, दोनों झन जावा। चाय बना के लावा। सरपंच साहब। हाँ साहब। आके मस्त फैसला कर दे दादा, आज हमर टूटत घर है, परिवार है, बच गए, अउ ये जे हमर सब बन गए। तो सरपंच बर मैं पौवा रखे, तेला मैं उठी जाके मार ले। अरे, बाद में दे देबे ना सरपंच ला। हाँ, ठीक।